लगगा लगगे होई जानवर नू, मक्खियां, कां, चडियां, होर प्रिंदे, ओ ठूंगे मार मार के दुखी कर दे रेंदे हन। ओ इना ठूंगयां तो बचन लई, पाणी विच टुपी मार के अपने आपनू बचाऊंदा है। जिनना ठीरो पाणी दे अंदर रेंदा है, उनना ठीर बच्या रेंदा है, जदों बार रोंदा है, तो ओदों योनू पंच्छी तांग करना शुरू कर दिन दे हन, उदे जखमा ते ठूंगे मार दे हन। इस उदारन तों सानू बहुत सोणी सिख्या मिल दी है, असी वी जिनना ठीर अपने माननू अंतर मुखी करके सिमरन विच लाई रखांगे, उना ठीर बार ले दुख दाई, माई की असरा तों बचे रवांगे। सानू किसे ना रोस करन दा मुखका ही नहीं मिलेगा। इस तरह असी ना बारला असर लेए ते ना ही सानू रोस से गिले दुख देन। पर साड़ी ए खेड अंतर मुखी होन तक है। ते जाच गुर्मक प्यारयां ते मा पुर्खां जा साध संगतों बगैर सिख्षी नहीं जा सकती। बिसर गई सब तात पराई। जब ते साध संगत मुखे पाई। ना को बैरी नहीं बिगाना सगल संग हमको बन आई। साध संग चिंत बिरानी छड़ी। इस लेखदा निचोड गुर्बाणी दी रोशनी विच्चिए उन खेड के दर साया जा सकता है। रोशना काहूं संग करो अपन आप विचार होये निमाना जग रहो नानक नदरी पार। मने न कीजै रोश जमे न दीजै दोस निर्मल निर्मान पद चीन लीजै फ्रीदा जोते मारन मुक्कियां तिनाना मारे कुम अपन डे कर जाईये पैर तिना देचुम। फ्रीदा बुरेदा पलाकर गुसा मनना हंडाए देही रोग न लग गई पले सब किछ पाए। सो इस विशेदी महत्तपुरन कुंडी जा मूल समस्या सानु अकाल पुर्खनू पुलन जा उन्नू याद करन विच है। क्योंकि इनसानी जीवननू चंगा जा माडा, निर्मल जा मलीन, दैवी जा माईकी, सुखी जा दुखी, गुर्मख जा मानमुख बनाउन लई। मान सी कोगणा नू पुलाना जा त्यागणा अते दैवी गुण ग्रैन करने अते कमोने अतियंत जुरूरी हान। जे सड़े कार किसे पदर पुरश किसे वी आई पिने आउना होवे, तासी कारदे अंदर ते उदाला पदाला बहुत साफ करदे हां, तांके किते कोई गंदगी ना दिसे। पावे असी बारों सफाई रख दे हां, पर जिस हिर्दे दे विच पात्षा दे पात्षा तान गुरू नानक दे आगमन दी आस रख दे हां, उस हिर्दे विच असी रोसे गिले, इर्खा, द्वैत, नफ्रत, वैर, विरोधा दी, अनेका अग्णा दी गंदी रूडी जमा किती होई है, एदे विच्चों बदबूदी अंतियंत सडे हांद निकल दी रंदी है, ऐसे मलीन हिर्दे विच निर्मल जोत्स रूप सत्गुरुदा किमे परवेश हो सकता है, सो पर का बुरा ना रखो चीत, तुमको दुख नहीं पाई मीत, उठत बैठत हर पजो, दुर्मत छुट गई, पार ब्रह्म बसे चीत, वाहकुरुजी का खालसा, वाहकुरुजी की फते,